हमारे जीव हो बिया गल बा मायरे का भइल हो? अभी पूछा तारा के का भई सब तोहरे चलते। नमस्ते प्रणाम सभी भोजपुरिया श्रोता के गोड़ छुके गोड़ लागतनी। तब फिर से तोहरा लंगे एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी बीजे चौहान यानी मल्टी स्टार के बारे में। बहुत ही जबरदस्त गाना लेके आ गए बड़ा भाई लोग, चैता सॉन्ग जौन एल्बम के नाम बा बिना हंसुए के बानी। तो भैया लोग तोहरा लोग के ई गाना कैसन लगल बा? अगर अच्छा लगल बा तो जाके फुल वॉच करो लो। ई गाना आइल बा बीजे चौहान ऑफिशियल पर। अगर ई गाना के लिंक नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहां से भी जाके सुन सकता रहो। बहुत ही जबरदस्त गाना लेके आए बड़ा बीजे चौहान। तो भाई लोग बीजे चौहान के तू लोग फैन बड़ा लो तो हमारा वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट कर लो। और हमारा चैनल पर नया बढ़ लो तो चैनल के सब्सक्राइब कर लो। इंस्टाग्राम पर जाके तू लोग कहो रील बनाओ लो और ई बीजे चौहान के गाना इंस्टाग्राम पर ट्रेडिंग में लेके आओ लो बिना हंसुए के बानी। तो रउआ सबसे ई गाना के स्टोरी बता देता नहीं। तो भाई लोग बीजे चौहान गइल बड़न गेहूं काटे और बिना हंसुआ के चल गए बड़न। उनकर मेहररुआ गेहूं काटतिया आ खूब खिसियातिया। तो भाई लोग ई गाना का पूरा डिटेल्स बता देता नहीं। ई गाना आइल बा बीजे चौहान ऑफिशियल पर जौन एल्बम के नाम बा बिना हंसुआ के बानी। ई गाना के गइले बड़न बीजे चौहान और गायिका शिल्पी राज। ई गाना के लिखले बानी रवि चौहान जी, म्यूजिक दिले बानी कान्हा सिंह जी, एक गाना के डायरेक्टर बानी राजेश गुप्ता जी, एमे काम कइले बाड़ी शिवानी गुप्ता और बीजे चौहान जी। तो भाई लोग ऐसा ही हम नया नया गाना का अपडेट लेके आवत रहनी, तो लोग से बतावत रहनी। तू लोग हमार वीडियो कहाँ से देखो तारा लोग कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ लो और अपना भाई के फुल सपोर्ट कर लो। तो भाई लोग जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर भाई नारायण निराला, आप सबके छोट भाई। अपना छोट भाई पर प्यार बनैले रहो। तो भाई लोग फिर मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों। जय बिहार, जय भोजपुरी।